कई बार हो ली गोबर गेरण गई, भी उड़े बैठा था। के बिजली पड़ गई? ना बेरा, देख। बेटा, आड़े क्यों बैठा है तू? मन्ने भूख लग रही, रोटी दे दो। रोटी दे दे? आज रोटी क्या खाऊं? तेरे तो चप्पल भी कोनी पहरे। भिखारी किसी चप्पल होती। बेटा, भिखारी ये किसे का माथा में लिखेड़ा हो सै, अक यो भिखारी सै। मेरे लिख राखी। आज रोटी खा ले। माँ, मैं उरे ही ला दूंगी। फिर चाल भीतर, खा लेगा, पानी पी लेगा। बेटा, के नाम सै तेरा? मेरा आमी। बेरा सै नाम का भी अक नहीं। ले माँ, कुर्सी ले ले ना, कुर्सी पे बैठा दे। ना, बैठ जा, खाट पे बैठ बेटा, खाट पे बैठ। जा, रोटी खा ले, सब्जी खा ले। बेटा, आराम से बैठ। आराम से बैठे हूँ। और घर में कौन कौन सै बेटा? कोई नहीं। कोई कोई नहीं। चलो, अच्छा, जाऊँ तो कड़ा ठंडा रहे, किसे काम कर ले, किमे पहना रहा सै। कोई कोन लेंदा काम मन्ने। कोई कोन लेंदा काम? धक्के मार दे सारे। हाँ बेटा, कल काम भी अमीर आदमी आंगे रहेगी। ठीक सै, तू रोटी खा और आराम कर। ठीक सै, रोटी खा ले और थोड़ी बार आराम कर ले। अच्छा, मन्ने बता, घर कड़े तेरा? मेरा घर है, मेरा दिन छिप जा, ओड़े ही घर है मेरा तो। उगते सूरज फिर चाल पड़ो, दिन छिप गया, ओड़े ही घर। बेटा, जानवर हो ना, वो भी दिन भर उड़े सान उसने ले रोटी। हैं? ऐसा तो नहीं है, कोई तेरा घर कोनी। पानी और ले दो। बता दे बेटा। के बूझोगे और? रोटी खाण दो और मन्ने जाण दो। ना बेटा, रोटी खाण तक तन्ने जाण देनी को ऊपर। किमे बात हो बता, के बेरा न्यू कहा करे, आदमी का बात बता तो मन हल्का हो सै। अर हमें तेरे किते न किते काम आ जावां। बेटा, जानवर भी उड़े है ना सारा दिन, उसने भी सांझ ने आ लेना चाहिए सै। या के बात, अक तेरा घर कोनी? आराम तै खा ले, रोटी और मांग लिए खाओ तो। ये बता, घर कोनी? हाँ बेटा, न्यू कह सै मेरा घर कोनी। घर कोनी? माँ, एक बात कहूँ, इसका कान में तो देख मुरकी पहर रहा है और इसका घर नहीं। किमे न किमे तो राज सै। सही, और के? हाँ बेटा, रोटी तो और ले लिए, और तू उरे रोटी खा जाया कर मेरे धोरे, फिर मन्ने बात बता के सै वो। नाम के बताया माँ इसने? आमीन। के बुझाई ताई, रहण दे। बेटा, जब ताई ये कहवे है तो बता दे, अपनी माँ समझ के बता दे। म्हारा ना हांसता खेलता परिवार होया करता कदे, गाड़ी चले करती पांच पांच। फिर ऐसा क्या हो गया जो इब ये दिन आ गए? कोई हादसा ही सा हो गया म्हारे गेली, सब किमे लुट गया मेरा। सिर्फ मैं बचा और कोई ना बचा। बेटा, वही तो बुरी है सै, फिर भगवान का आगे के जोर सै। तू न्यू कर, रोटी खा और उरे रहा कर, अपना रोटी खाया कर, तन्ने कोई किमे कोनी कहवै। मेरे एक बेटा था, वो ही राम ने खोस लिया। मन्ने बेटा मिल जाएगा अर तन्ने माँ मिल जाएगी। ताई, मेरा पूरा परिवार चले गया। दो भाण, दो भाई थे अर पांचवा मैं। सारे न्यारी न्यारी गाड़ी, बढ़िया कारोबार चल्या करदा। अर एक दिन, दिन इसा आया म्हारे खातर काला बण के। कोई बात नहीं बेटा, माड़ा मन ना करे। अरे भगवान तो अपनी किताब में सबकी खातर न्यारे न्यारे लिखे राखे। इसने इतने दुख देने, इसने इतने सुख देने। ना तो। अपना कहीं के जोर चाले से। वो सारे दुख मेरे लिख दिए। ना बेटा, कोई बात कोनी। अर रोटी खा तू, और ले दे बेटी रोटी। नहीं, नहीं, कदे नौकर काम करया करते म्हारा घराणा का, आज मन्ने भिखारी बनना पड़ रहा है। कोई बात ना, राम समारा काम किसे का मैं के सीधा के आवे से, वो भी न्यू कहा करूँ तो दिखे कोनी, और वो आदमी का मैं से। तू आराम कर, न्यू सोच ले, तन्ने तेरा घर मिल गया। माँ, जे यहीं राखे हैं, तो जो खेत संभालन ने अपने और दोनों वे है राख रखा है अपना खेत देखे जो अपने, इसने अपना खेत का काम दे देंगे, किमे घर का हाथ बटवा दिया करेगा। ए बेटी, आ जा। रोटी देख, कई सालां बाद आज माँ का हाथ की रोटी खाई। कदे 4 साल पहले अपने घर में रोटी खाई थी आराम तै। आमीन। जा डटेगा तो एक विधवा अर एक माँ, डटना भी ठीक कोनी। वो देखे तो माँ के छाती पे पैर धर के जाना भी ठीक कोनी। देखो, के खेल खिलावा भगवान और। माँ, के बात, क्यों ले आई तू? तो बात भी पूरी ना हो, उससे पहले तू उन्हें लेके भी आ गई। बेटी, तू न्यू कहती ना, खेत में काम करण खातर रख ले। हाँ। यो ये दो रोटी खाई से, के बेरा अपना डटेगा कि ना डटेगा। इब एकदम इसने न्यू कुकर कह दिया, अक तन्ने म्हारा रोटी खाई है, तू म्हारा काम कर। माँ, बात तो तेरी भी ठीक है। मैं तो न्यू कहती हूँ, न्यू कहता ना, मेरे घर में कोई नहीं है आगे पीछे। देख, उसका आगे, वो जिगा जिगा भीख मांगता डोले, उससे तो अच्छा यो ही है। मानो। दिक्कत तो मन्ने भी से, अक आपां दो सासू बहू सां, और? अपने सिर पे माणस कोनी। फिर के करां, अगले के मन में के बेरा के होगी, रहेगा, जिदे बात बात में न्यू कहूंगी, अब भाई तू खेत में काम कर सकेगी, न्यू थोड़ी कहे करे, बावली बेटी। ठीक है, तो माँ तन्ने ठीक लागे जिस तरह कर लिए। इब तो रोटी खाई से, हाँ। देखांगे, जे उसके रहण की मन में रोटी होगी। और देखाऊं के उसने? और मांगे तो और दिया ये, उसके रहण की मन में होगी, तो आड़े बैठ जाएगा, और जे कोई होगा मुस्तंडा, तो चला जाएगा। आदमी ने परखना भी जरूरी से। ठीक से माँ। ठीक, कर ले काम। ठीक से माँ। जा। बेटा, अरे, सो गया था कि? तावली नींद आ गई। रोटी खा ली? खा ली। मैं न्यू कहूँ सूं, तेरे पैरां में चप्पल कोनी, अरे तेरी ये पहर ले, पुरानी पड़ी है, फिर मेरे बेटे की नई ल्या दूंगी। हैं? रहवेगा तो तेरे लत्ते सिमा दूंगी और। ना, मैं हैं? कोनी रहवे तू? बेटा, मेरे धोरै रह जा ना। के बात? 2 दिन पाछे थम धक्के मारो। 2 दिन तो रह आराम तै, फिर धक्के मारो जिब चल्या जाइए, तो चप्पल पहर ले, पहर ले, उसमें पहर। बेटा, तू दिमाग तै भी पागल सै के? हाँ, न्यू। हाँ, बस। हाँ, ते तेरा बेटा कौन था? था एक मेरे भी बेटा। अरे, न्यू कहा करे, हादसा के बेरा किसका गेला हो जा। मेरे भी गेला हादसा हो गया। अर मेरा भी घर की ठोड़ बिटोड़ा हो गया बेटा, हम दो ही सासू बहू रहगी। Our new मन्ने तो न्यू लागे जणु तेरा मेरा दुख एक सा है। जिब तो मैं न्यू कहूँ अक तेरे में मन्ने अपना बेटा नजर आवे। जे तू ना रहना चाहवे तो तेरी मर्जी, मैं तो अपना बेटा करके राखूं सूं। ताई, तो रोवे ना, के नाम है तेरे बेटे का? जब तन्ने रहना ही कोनी, फिर क्यों नाम पूछे? तो बता दे ताई। मेरा बेटा अमित था, अर उसके गेले भी हादसा हो गया अर वो खत्म हो गया। अर मेरी बहू देख, इसका याणा न स्याणा, हम दो सासू बहू सां, तो मेरी बहू मन्ने छोड़ के जांदी कोनी। ए ताई, माड़ा मन ना कर, मैं रह जाऊं। पक्का कहवे है ना? ताई, रह तो जाऊंगा मैं, मेरा एक काम करना पड़ेगा। के बेटा, बोल। देख, फ्री की रोटी तो मैं भी कोनी खाऊं। अरे, फ्री की कड़े है? कह तो मन्ने कोई काम लुआ दियो, नहीं थारा घर का ना झाड़ू, पोछा, बर्तन, भांडा सारा मैं कर दूंगा, रोटी थाम बना दियो बस। बेटा, अपना घर ने घर समझ के रहोगा तो यो घर तेरा से, भीतर तेरा अर बाहर म्हारा। अर जे न्यू सोच के रहोगा अक मैं एक बिगाना सूं, तो मैं तन्ने कोई काम कोनी दूंगा। ना ताई, मैं अपना घर समझ के रहूंगा। ठीक से, तो तन्ने जो भी काम दिखे वो कर लिए। ठीक। ठीक से, इब कर ले आराम। बस बता दो के काम करना है। इब तो तू आराम कर ले, अब फिर तन्ने मैं काम बता दूं। अरे, न्यू बोझे तै के मैं ठीक होऊं सूं। इतनी दवाई खा ली, इतनी गोली खा ली। हाँ, कितने दिन हो गए मन्ने खाट में घली ने, सारी देही चस चस करे। हाय बुआ, मैं न्यू कहूं थी। मेरी सासू का फोन आया था, न्यू बोली घणे दिन हो गए गए ने, आ जांदी इब। ए बेटी, 15 दिन तो ना आई नो ने। माँ, ले पानी ले ले। ले बैठी हो जा। अरे। ज्यादा ही दर्द हो रहा है ना माँ? बताओ ना, कित दिखावां, के करना है? हे मन्ने किते ना दिखाओ, ए मैं आड़े मरमरा जाए। हम भी मरमरा जागे, सारी जगह तो दिखा ली, सारा चेकअप करवा लिया। हाँ। और के कहवे, जाओगी? हाँ, फोन आया था कि उसकी भी तबीयत थोड़ी सी खराब हो रही है। बेटी, तो जाना पड़ेगा। बेगानी छोरियां पे के कब्जा से? न्यू का। 15 दिन आप आली जामेड़ी कोनी डटे। माँ, ब्याह पीछे तो कोई ना छोड़े अपनी बाण बेटियां ने। पर काम करण ने तो सही नहीं, एक यो रहा, यो लाग रहा सेवा करण ने। ए, फिर भी ज्योति, मैं भी घर का भी करूं। बेटी, यो छोरा से, इसने और काम बतेरे से, अर लुगाई की तो लुगाई ए देखभाल करया करे। माँ, तने कई दिन हो गए बीमार हुई ने, ठीक है? खूब हमने अपनी ओड़ी तो किमी कमी छोड़ी नहीं, दिखा ली। किमी तेरा जी करदा वो बता दे, तने घुमा लेवां, किती दिखा लेवां, किमी खाती हो बता दे, किमी सै तो। बेटा, सारी रात नींद आण लाग जा, लटके तो भी पैर बोचे जा। अरे बेटा, के पाछले जन्म का मांगे तो मांगा था तू मेरे। फिर मैं तैयारी कर लूँ के जान की? माँ, ज्योति ने भेज दां फिर। बेटी, जावेगी तू तो बटेऊ लेण आवेगा के आपे जाओगी तू? ना, मैं ही चली जाऊंगी आपे, उसने तो टाइम कोनी। ए, मेरे संदूक में तो दो चार सूट बांध दे इसके। अच्छा। और किमे और चाहिए तो सूट साट तो मामू ने कल ही काढ दिए थे। मैं कहा जाओगी ले दिखा दे, बाकी अच्छे लागे जो ज्योति देख ले। अब देख बीमार हो रही तेरी बुआ, भाई नू भी ना तने बाजार तो दुआ के ले आऊं। मैं पैसे दे दूंगी, अपने खरीद लिए, ठीक है? ना, कोई बटेऊ गेल जा खरीद लेगी। कर ले तू भी तैयारी, जा। ठीक से, मैं करूँ। कर ले तैयारी। माँ, नू जी ना ठावे मेरा, कौन से तेरे बिना, नू बता, सै कोई तेरे सिवा मेरा? माँ, तू नू ना करे, जे तू ही नू करेगी तो तेरे सिवा कौन से मेरा, ये सारा घर खाण ना आओगा। बेटी, देख, तन्ने देख्या कोनी, किसा टूक सा पकड़ा दिया। जे मेरी जामेड़ी होवे, भगवान ने एक छोरी भी कोन दी और इस घर में घणी नहीं तो महीना 20 दिन तो रह यार। अर अपनी बेटी की तो सौ मरोड़ होवे। माँ, अपनी खुद की हो तो अगला ते भी जुबान लड़ा दे, मेरी माँ बीमार हो रही, मैं ना आऊँ छोड़ के। अब या तो भतीजी है, इसने भी अपना घर देखना, अर ब्याह पीछे कौन अपनी, सबने अपना घर दिखे। एक सासू भी घणी हो रही बीमार, बात हुई थी, मैं कहा छोड़ दो मौसी, बोली ना भी। सासू कब थी ऑपरेशन करवाया वो पंडस के हो। मेरे के आग लागी, पंडस भी कोनी, सारा कात मेरा को। बता दे माँ, तू कवे जिस तरह तने कहीं दिखा लेवा, किसी मंदिर में धोक लगवानी है, किमे तेरा जो जी करे ना, वा बता दे माँ। बेटी, मने किते कोन जाना, बस दो रोटी आड़े दिए जाओ, मैं छक ली दवाई खा खा के। माँ दे, बहुत घणी बीमार हो रही है। अम्मा जी, किमे पितर पातर का धर के तो नहीं भूत रहे हो? बेटा, हाँ। दो रांड लुगाई उनके के पितर मांगे? घर में कोई माणस हो, माणस मती जोत बत्ती ला कर, अर पितर देवते तो उसे दिन रूसिए थे, जिस दिन म्हारे घर में यो पटाखड़ा पड़ा था। चिराग ही घर का बुझ गया था। इब के धोक मारनी पितरिया की अर के देवते। बस बेटा। माँ जी, टेंशन ना लो, मैं सूं ने, थारी सेवा फुल करूंगा, थम ठीक हो जाओगे तावले। बेटा, इब तो न्यू लगे मैं ठीक हो ही जाऊंगी। जब तन्ने अपना मुंह तै माँ कह दी, एक माँ ने और के चाहिए? मैं यो ही बोल सुनने तरसू थी। इब तो भगवान मेरी माटी संगवा ले, वो बढ़िया। माँ, मरण की बात ना करे, मने पहले ही थारा बेटा छोड़ के चला गया, और जै तू चली गई माँ, कोई ना है मेरा। बेटी, सास्यां आगे किसका जोर चाले से? अब फिर जो आया है वो तो जाएगा, जिस माटी का मटका बन गया वो फूटेगा। अब फिर आपा तो कठपुतली हाँ, जो करना है, सास्यां की डोर तो भगवान के हाथ में से, वो जो रखेगा न्यू रहना पड़ेगा। ना माँ, तू कहोगी वहीं दिखा लाऊंगी मैं, पर मरण की बात ना करे। तने मेरी सौगन, तू आज के बाद कद मरण की बात नहीं करेगी। बेटी, जब मैं न्यू नहीं कहूँ, अगर मैं कोनी मरूं, मरूंगी, तो के मेरी टाल हो जाएगी? माँ, देख, उसका घर ते लिखी बात तो टले नहीं, पर अपने मुंह ते कदे ना कहिए। माँ जी, मैं खेत में जाके आऊँ, काम रह रहा थोड़ा, वो करे आऊँ, हाँ? हाँ बेटा। पानी भी लगाना है बाहर से। माँ, एक बात और कहूँ थी मैं तने। देख, सभी ने तो अपना घर की आती रहे है, वा बताऊँ थी, गाल में फालतू की बात हो रही है। न्यू कहो, तुमने ये छोरा राख लिया, कितने दिन होगा, के लागे से थारा, क्यों रह से थारा, सारा दिन काम का लागा रहे। बेटी, बहुत घणी बात कहवे माँ गाँव के। मन्ने न्यू बता, मैं तो सारी बार घरां कोनी रहूं, तू तो सारी बार घरां रहे। हाँ। इस छोरे में किमे कमी से? माँ, किमे कमी कोनी ना, कदे उल्टा बोला। मन्ने या बात सबीना ते भी कही, सबीना मेरे ते न्यू कहे, बेबे कौन मानेगा तेरी, गोबर गेरण गई जो रामफल की बहू मिली थी मन्ने। भगवान के घरां देर से अंधेर कोनी, के बेरा अपन इसे का कर्म का देंदा हो। या तो और सही है। कितनी सेवा करे, और न्यू आँख ठा के कोन देखे, मन्ने लुक लुक के देख राख्या से। ना, या तो बिना बात नहीं किसी पर अच्छा भुंडा आरोप लाना, माँ, अच्छी मैं बात। क्यों आरोप लगाऊंगी? मैं तो तन्ने बात हो रही गाम में वे बताऊं हूँ। मेरी बेटी, मन्ने तेरे पे विश्वास है, और मेरे बेटे ते भी अच्छी लागे तन्ने। ठीक है, तन्ने ना, मैं न्यू सोचू सूं कि मेरे सिर पे बिठा लियो, पर के करूं? माँ, सिर पे बैठा राखी हूँ। बेटी। जब भी तो तन्ने छोड़ के ना जाऊं रे। मन्ने बेरा से अक मेरी बहू कितनी शरीफ से, नहीं तो दुनिया की बहू तेरह में भी ना होण देंदी अपना धणी की, जिब्बे गुदड़े ठा के चली जा से। अर तू, तेरे आगे पाछे की आस भी कोनी, तो भी तू मेरी खातर पड़ी है। हैं? ठीक है माँ, ये बात ना करे। एक काम कर, तू कर ले आराम, ठीक से? मैं करूँ ठीक से बेटी, मेरे में मरण का दुख कोनी। ना। मेरे न्यू होए, मेरे जाया पाछे तेरा के होगा? कुछ भी ना, सब राम का हवाले है। ठीक? ठीक से। खबर तो दिव्या ठीक से। अक एक अनजान आदमी हम घर में राख रही हाँ। हाँ, तो दुनिया के बेरा के के बात बनाओगी। दुनिया का मुंह का आगे मैदान पड़्या, कोई हमने न्यू पूछणिया कोनी अक तम सासू बहू इसे ओड़ घर में एकली रहो सो, भूखी सो, तिसाई सो, हकारी बीमारी में थमने कौन ठा के ले जानी है? वो बात पूछणी है कोनी कोई। अर यो आदमी आ गया ना, इसके बारे में सही कही है किसे ने, अक बिगाने दुख दूबळी से दुनिया, आपके दुख में कोनी, दूसरे के सुख ने देख के माड़ी हो। मैं ले रहा हूँ माँ जी आपने, थम क्यां में आए हो एकले? बेटा, तू काम लाग रहा था। फिर काम छोड़ दे, रुक्का मार ले रे मने एक बारी। अर फिर एक दिन तो मने आपे चालना पड़ेगा। तो चालण दो, तो चाल लिए, इब तो मैं सूं ए। जब आस्ते आस्ते सब कोई मेरे ते दूर होंदा जा है, तो बेटा, तू के सदा रहेगा? इसी बावली वाली बात तो करो ना। मने नू बताओ, जो थमने इसी बात करनी थी, तो मैं क्यां तै राख्या था? बेटा, राख्या तो न्यू था, अक तेरे सिर पे छात कोन थी, हमने भी अपना आसरा चाहिए था। अक म्हारा घर में कोई चिड़ी बंधा माणस कोन था, हम दो सासू बहू थी। मैं कोन बोलता था, हम तो इसी बात क्यों आगे? बेटा, तू न्यू रूसेगा, अपनी माँ का के हाल, जे मैं तेरी सगी माँ हुंदी। खबरदार से जाके या बात कही तो। तो मेरा बेटा। नहीं, मैं ही चला जाऊंगा छोड़ के ने। हाँ, या तो दिखा ही है, तू तो छोड़ के जावेगा। इधर तो कही है किसी ने, काता जिसका सूत, अर जामा जिसका पूत। तो मन्ने नू बताओ, इसी बात कहनी थी, तो क्यों झूठे आश्वासन देओ थे मन्ने? तू मेरा बेटा से, हैं? फिर तू इसा से ते मेरे सिर पै हाथ धर के कह दे ना, अक मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं। ले माँ, तेरी कसम, मैं कित्ते कोन जाऊं तन्ने छोड़ के ने। बेटा, सोच समझ के धरिए सिर पै हाथ। यो सिर पै हाथ धर्योड़ा नहीं, नेम कर्योड़ा। तोड़ना नहीं चाहिए। जब मेरा बेटा बने, तो बेटा वाले फर्ज सारे पूरे करने पड़ेंगे। माँ, तू क्या सोचे, छोड़ के चला जाऊंगा? असली खानदान का सूं, नू धोखा ना दिया जा मेरे पे। वाह बेटा, तन्ने तो मेरे मन की बात खोस ली। मन्ने तेरे ते यही उम्मीद थी। मैं जो कहूंगी ना, वो एक काम करना पड़ेगा तन्ने। हाँ, वो ही माँ काम कर लियो मैं। ठीक से तो फिर तो मैं ठीक हो ही जाऊंगी। ठीक तो 2 दिन में हो जाएगी। हाँ। एंडी वैद तो बात करके आया हूँ मैं। बोला भाई देसी दवाई दे दूंगा, 2 दिन में नू ले दौड़ेगी। पक्का कहो है? हाँ। ठीक से तो जा भीतर रोटी खा ले। रोटी कोनी, खेत में पानी लगा के आणा मन्ने भी, पानी का वारा है आज का। रोटी खा के चले जाइए बेटा, कौन रोटी देण आवेगा फिर भूखा बाणा, के कितनी की वार लगेगी। आ जाऊंगा मैं। बेटा मैं कहूँ हूँ ना। हाँ, ठीक से, रोटी खा के। हाँ, ठीक से, ठीक से माते, ठीक से। माँ, रोटी तो मैं खा लूंगा, फिर तू नू कर, आड़े मंगवा दे मेरी, मैं भीतर कोन जाऊं। फिर मेरा बेटा किसा होया? ए माँ, तू समझ्या करे। तो तू बर्तन तई मांजे से, झाड़ू पोछा तई करे है, तू रोटी आपे घाल के नहीं ल्या सकदा? ए माँ, समझ, तू आड़े मंगवा दे रोटी मेरी दो। ना, मैं ल्याऊं घाल के। जा रोटी खा आ, मेरी उठण की हिम्मत होगी जब मेरे बेटे ने अपना हाथ तै खुआ दूंगी। जा। ठीक से। देख, के बेरा कौन सा जन्म के संस्कार थे, कौन सा जन्म का मेल था। हे भगवान, इस बेटे ने मेरी आंख्यां तै दूर ना कर दिए, नहीं तो या माँ जिंदा जी फेर मर जाएगी। मेरी आस बंधी है, लीली छतरी आले, मेरी आस ना तोड़िए। छोरा तो मान गया। हाँ रोशनी, जब दुनिया का मुंह बंद करना है ना, तो अपनी बहू तै बात करनी पड़ेगी। साबती जिंदगी पड़ी इस बहू की। पहाड़ मान दिन कोन कटे, पूरी जिंदगी क्यूकर कटेगी। हाँ, फिर मैं कितने के दिन की सूं? न्यू राबड़ी तै जे कान चेपण लाग जा, तो कच्ची प्या करे, वा तो भगवान की देन सै। यो एक भला काम और मैं कर दूं तो मेरी जिंदगी सुर्ग हो जाएगी। आज तो हिम्मत सी करके बहू तै बात कर ए ल्यूं। दिव्या ए। हाँ ए माँ। दिव्या। हाँ माँ, के बात, किमे चाहिए के? हैं? हाँ बेटी, आज मन्ने बहुत कुछ चाहिए। तेरे भीतर ते अपना आप ही आगी बाहर ने? हाँ। मैं तो पहले तो देखी, कोन्या तू बाहर ने। के बात हुई, तबीयत ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। अरे बेटी, एक तो हाड चिरे चिरे रहेंगे। के बेरा कद भगवान के घर ते बुलावा। देख ले माँ, मन्ने जब भी समझाई थी, मेरे ते ये बात मत करया कर। बेटी, मैं कुछ भी कोनी कहूँ, मेरे एक चीज मन की मन में रह जाएगी। हाँ तो बता, मन्ने के कही थी? मुझे माँ किमे खाणा हो, किमे तेरे दई देवता की धोक हो, किमे बताओ जो करूंगी मैं। जब पूरी करे, हाँ। तो बताऊं, और जे ना ही पूरी करी जा, तो फिर अपनी मन की आस लेके अर मर जावांगे। तेरे अलावा कोई कोन्या। और जब तेरी बात ना मानूं मैं, तेरी मन की इच्छा पूरी ना करी, फिर इस जीवन का धिक्कार है जीना। बेटी, जीवे तो सारी दुनिया है, फिर कोई नया काम करके न जीवे, तो न्यू कहती ना, अक दुनिया बात बनावे सै तेरे बारे में और ये आमीन के बारे में, लोगां का मुंह बंद कर दे, तो तेरा एहसान मानूं। माँ, मुंह बंद ही है, इसने कई दिन हो गए अपना रहते ने, कह दे इसने अपना घर चला जावे। बेटी, न्यूआ आंगली ते नाखून दूर होया कोन करे। माँ, या बात तो सही कहे। इब अपना मोह पड़ गया इसमें। मोह तो घणा ही हो गया। इसने कितने दिन हो गए रहंदे ने, हैं? अर देख, अर दुख में सुख में कित्ते भी खड़्या पावे सै। कोई अपना परिवार का, कोई रिश्तेदार, कोई आगे ना चाल्या। तू मेरा एक काम कर दे बेटी, मैं झोली मांड के एक चीज मांगू। के माँ, नू झोली ना करे। बता के चीज? हिम्मत तो मेरी भी कोनी बेटी कहने की, फिर मैं भी ढीठ हो के कहूँ सूं, जे तू इस छोरे ने सदा सदा खातर अपना घरां राख ले, तो किसी की रवे। माँ, मेरे पे ना होवे यो काम। बेटी, तेरे पे तो कोनी होवे, फिर दुनिया का मुंह बंद करण खातर तन्ने इसते ब्याह करना पड़ेगा। बेटी, के सोचण लगी? माँ, सोचना के था? मेरी आखिरी इच्छा पूरी कर दे बेटी। माँ, बात तो ठीक है। देख, उसने ब्याह ते 6 महीने बाद ही वो चला गया। मैंने किसी का मुंह माथा नहीं देखा, बस तू ही थी मेरी जो भी किमे है। और जब तेरी आखिरी इच्छा यही है, जब तू ठीक हो जाओगी, तो माँ, मैं तेरा यो कहना भी मान लूंगी। बेटी, आज तन्ने मेरी झोली में वा खुशी घाल दी जो किसे ने ना घाली होगी। आज न्यू दिखा दिया अक बहू भी बेटी हो सै, और ब्याह के ल्यावे ना, वा बेटी धर्म की हो सै, जामण आली पाप की हो। आज मैं 100 सेर की सूं। चाल बेटी, मन्ने भीतर ले चाल। चल माँ। चल माँ। माँ, कुछ बना दूँ के दलिया दुलिया? बेटी। ये खाट पे तो सोवे सै अमीन। खाण ने तो बहुत जी करे है। सो गया था बेटा। बैठ। उठ गया था। बैठूं कोनी। बैठ जा माँ। आज मन्ने काम है तेरे ते। के? बेटा, जे कुछ मांग ल्यूं तो देगा? माँ, देण की चीज हो तो दे दूंगा, ना होगी तो मैं कड़ ते दूंगा मैं? जे मैं न्यू कह दूं, या तेरी जिंदगी मेरे नाम कर दे, तो कर देगा? माँ, या जिंदगी थारी है, मेरा के है जिंदगी पर? थारा ही हक है इस पे। ना बेटा, आदमी ने अपनी जिंदगी जीण का हक हो सै, तेरा भी एक हक सै। जद न्यू बताओ, थामने एक अनाथ बालक तै आसरा दिया है, तो जिंदगी थारी है? हैं? आज तन्नै इस घर की बागडोर संभाली है, तन्नै न्यू कह्या है अक मैं आड़ै जाऊं कोनी आड़ै तै। तो बेटा, एक चीज और मांग ले। के माँ? बेटी, जा, मेरी संदूक में एक डब्बा सै, वो ले। ले आऊं। ले बेटा, मैं बड़ी उम्मीद तै कहूँ तन्नै, मेरी बात मोड़िए ना। के माँ? कई बात इसी हो हैं, माँ बेटा के बीच में रहा कर। ले बेटा। के करना माँ? गहने धर के तेरी बीमारी खातर? हाँ, गहने धर के आनी है, ले तो। तो माँ, पैसे रहे मेरे पे। हाँ बेटी, तेरे मेरे के न्यारे न्यारे पीसे। पहरा दे। फिर क्यों इन सोना की चूड़ियां नै करे? पहरा दे। हाँ बेटा, दिव्या नै पहरा दे। मैं समझा नहीं माँ। बेटा, जै इस घर में रहवै ना, तो मेरा बेटा बन के रह, अर मेरी बहू का जीवन साथी। माँ, मैं नौकर सूं, मैं नौकर बना रहने दे, मालिक ना बना। या भी एक मिसाल बनेगी, एक नौकर नै विधवा गेल ब्याह कर लिया। बेटा, और कुछ इच्छा कोनी, बस यो काम कर दे मेरा, मन्नै बेटा मिल जाएगा अर इस विधवा नै आसरा। माँ, रहने दे। बेटा, एक माँ का कह्या ना मोड़ै। मैं बड़ी उम्मीद तै, बड़ी हिम्मत करके अर यो कदम ठाया। देख ले माँ। बेटा, यो काम तो करना ही पड़ेगा। रहने दे माँ। एक बात बता, या एक जमींदार की विधवा है, जाए थे के? ना माँ, इसी बात कोनी। इसी बात कोनी तो पहरा चूड़ी। ले माँ, ज्यूकर तू राजी, न्यू मैं राजी। आज मेरा परिवार पूरा हो गया। इब तो खुश होगी? हाँ बेटा, इब तो मेरे किमे भी कोनी हो रहा। हैं? इब तो मैं ठीक होगी। मैं तन्नै न्यू आजमाऊं थी कि एक नौकर, एक भिखारी बेटा बन के कितना साथ दे सके, और मैं के बीमार हूँ।